सामळेवाळ बी कळरोच काई कोनी को, मार भजन करेवाळ, म बाई केचू, मार बाई केचू। शेर्यांग तम ध्यान दो। बरोबर का? पच जरा फरफडो भा। पच काई छेनी आंगोळ सुंटर खाली हुई मंडप पे तो हुई। अंदर हार का। अब बेसगी तर मार बाई मार कहन। अब घर में जाओ बस रे। ए! वरा ए छोरी वरा, मार कनेशी बेस जो जरा। वरा ए छोरी वरा, मार कनेशी बेस जो जरा। वरा ए छोरी वरा, मार कनेशी बेस जो जरा। वरा ए छोरी वरा, वरा ए छोरी वरा, मार कनेशी बेस जो जरा। वरा ए छोरी वरा, मार कनेशी बेस जो जरा। वरा ए छोरी वरा। थंडीर दाड़ छ, मार कनकनेशी आजो जरा। वा रे वा, जरा गरम लागत काई? मारी याडी म्हणे सामळो, या सामळो, तमेन ज्ञान देत छ। बाई बी पंचरंगी भजन बोलरी छ। बाई पंचरंगी बोलरी छ, हम काई कमचा, माटी काई कमचा काई? बाई ते कुठं माटी कमचा, बाप को काई बेटा जो का? बाई काई कमचा, बाई मारी के तने, बाई घरेम गोदडी मारी, माटी तो दबान लोकर बाई मारत री। माटी काई कमचा काई? ए, वरा ए छोरी वरा, मार कनेशी आजो जरा। ए, वरा ए छोरी वरा, मार कनेशी आजो जरा। ए, वरा ए छोरी वरा, मार कनेशी आजो जरा। ए, वरा ए छोरी वरा, मार कनेशी आजो जरा। मार मनी मा तो प्यारा, मा घोडी मा मार मनी मा तो प्यारा, मा गावडी न दिनो सोरा, मा बेशी ओजी केन केन तू शिचा पण ढेर करना छोड़ तो है का? बेशी न दिनो छोरा, मार मनी my तो प्यारा, मा घोडी न दिनो छोरा, मा गावडी न दिनो छोरा, मा माचळी न दिनो छोरा, ए मा छोरी न दिनो छोरा, ए मा छोरा न दिनो छोरा, मा हरणी न दिनो छोरा, वज केन केन दूपू छोरा, वरा ए छोरी वरा, मार कनेशी आजो छोरा। साताच बोलो ना तो ढील पड़ गया रे। छोरा, ए, म घोडी न दिनो छु छोरा, म छोरी न दिनो छु छोरा, म छोरा न दिनो छु छोरा, म मासळी न दिनो छु छोरा। ओजी केन केन दुख छोरा। माटी छोरा दस केन तू देची काई? बाई घणी रे, हम काई कमी छी काई? हमेन सरकार 50 टक्के आरक्षण दिनो छ। पण झिरो अकाउंट कोण दिनो? मोदी। झिरो अकाउंट मालूम है तो काई तमेन? अन बाई तम मुळेती झिरो छो। अन झिरो अकाउंट मोदी किदो छ ई बाईन। अन बाईन घर दिनो छ मोदी दिनो छ। बाईन छेळी दिनो छ मोदी दिनो छ। ए? हा, मोदी दिनो छ, ए, झिरो अकाउंट। हनु कमत दूर से देखी तो माधुरी की शूटिंग चल रही थी। दूर से देखो तो माधुरी की शूटिंग चल रही थी, कच। नजदीक जाके देखे तो ऐसे गधे, गधे की उल्टी फाइटिंग चल रही थी। गधा उलटो छ महाराज बाई। मारो, हा, हा, बक्को मारो को याडी है। वागण चली जारी कची, मार बाई थोडी दांडगी लेतो वागण ना। सुपर। वाघेर तांडरी वागण। ते सामळो या मार्गे लागू छु। वाघेर तांडरी वागण जरी कर वाकडी पर गधा चढरो कच। ए, कुणची रे तू? म गधा छु के गधा छी? आवड वाकडी चिराव गधा। हा रे, वागण वाकडी चिरू छु गधा। ओ गधा छी? चाल के लागो, म वागण छु। आपण तो शरत बांधा। कशा शरत बांधा ए वागण के कसे? कशा शरत बांधा? एकेन एक पाडे शरद भाता कलागो। ही गोगबरुई। हळू चोडी टाके करली तो, बेस कुर्सीर, कुण बेसेर के कर। शेया, म बेसो, वागण चुकला, म तो पूछी चु तो, म बेसूच के कर। बेस के कर। आता ती पाडा देखो चिंचोळी लोक हुबरोच कोनी कच। रुको कच, वकडी मग खायरो पाडे जारो, वकडी मग खायरो पाडे जारो। अन आब बाई वागण, मार तो शरद वेगी तार काय म्हणलाय। आब म बेसूच निकला गो। गदा बेस को कस। अन गदार वागणेर कतरा फरक छ भिया। मुंडो पाळी दी के सेठ। ए बापू कोनी रे, उतर की कच। अन आप ऊ वागण की कच। ए, अरे पाडा पाडी मत भिया, गदा भिया। पाडा पाडी मत नाही। अब फायटिंग, फायटिंग चालू कर, फायटिंग। फायटिंग? हा, चालो भाई, फायटिंग के कसो? चालो भाई, फायटिंग के कसो? अन अब कुण मारा भाई फायटिंग के कस पहिला? कुण मारा फायटिंग? मा मारे वाळा का लागो। शेर्या कुण बेटी छो? मज बेटी छो। फायटिंग मज मारे। दाटो कस करता। दाटो कस। हमार भाषा गाय में खाया तर रुंगळा। जान की चळमळ करे पण पड बरोबर भाई। पण आळट, आळट, आळट तरी। आगो फूट किचड बाजली तो डीजे पर। आज भाई लढेन। हो, कर वागण वाले कसं। बायको रुबाब करी दे। पण स्टेज पर चाले दे, येन वाल्या कुळी के मेलेस बाई। आमना छोडू तार मन भाई, डावळा हातून जमला, जोई जमला। घणा मा वागणे डरकारी छी तो। आ देख वागणे हांगाऊ जको। तो मार के धास रही तो वागण पाडी तो हातून मारी के छानू। वर लट्टा वकडाय कोनी गद्दार रे। अनिल बेटी। गद्दार लट्टा वकडाय कोनी। उपरेन सारी पंचाम किचड भराबर नूर निकले। मार बाई, मार बाई हात पे लागे। देखा, आप म मारू छु। हुबर तयार के गज। हुबर। हुबर। ओ, गम मारा ते लत लत फट दिशी। याडी मरगी रे गद्दा। याडी मरगी रे गद्दा के धाटी कच। वागे ना वागे ना खागी साडी आओ ना। बाई यूट्यूब पे भी सामळ मिळणो, बाई दोनी मार भजन भी मुकाबला मिळणो, पण वतर भजन आज ये स्टेज पर छेनी। तिरगी मिरगी महेंद्रगी करे छे बाई। वागे ना वागे ना। वागण वागणे झगडो वेगो। वागण वागणे झगडो वेगो। अन वागण काईच वर धणी साऱ्यान मारण पटकन की सरस। अबे बाई खतकारी देख जना वागण मारमीच ना मारीच। साऱ्यान मारण, वागण मारण, वागण पटक नाके। वाघ मरगो। याडी हे काई करू मार धणी तर चलो के तणी काई रोई जकुन रोई। काई रोई जकुन रोई। रोताणी दी वर पिपणार वागणे। उने गवी माई समाळा आणि उने चारो पाणी लाव। चारो पाणी कतो खड कोनी। सस्या मार लाव। बळद मार लाव। शिकार कर लाव। बेट बेटा खाले, बेट बेटा ना। साऱ्या काही मारच काही भिया। मार म्हणजे वासलं जाऊन खाव। वासलं खाव, जाताना ते तर वागण फिरते जाऊन ना। यास को करा। यास को करते पिपला होतो सगळं जाऊन गप गप साऱ्या खाली डर जाव। तो वागण पूछी बेटा, मग तो ते म्हणतारी सस्या मारन लारी, हरणी मारन लारी, बळद मारी हे, तारने नारेदार याडी के इजून बेट बेटा केवाणी। बेट बेटा आहे। उपरेती दकावच घणी भोळी भाळी बाई। उपरेती दकावच घणी भोळी भाळी बाई। उपरेती दकावच घणी भोळी भाळी बाई। पिंटोलेती बंदुकेरी गोळी। पेटे माई बारा मेली तर बंदुकेरी गोळी। बाई। इने काई वाटरोच मालम छ काई? हा, ये म्हणता की। कुणा री भगवान पाणा को कुणा? बरोबर, एवढी देख काका, एवढी, एवढी, ए काका, एवढी देख। कृष्ण रे। उनेन बी मालम छे, बाईन बी मालम छे, एवढी काई देखेची? सांभळावाळेन बी मालम छे, हनू कर मग गडबड। कृष्ण रे। ओर नाम पाणा को बरमा। बाई काई की अतर कते ते काढलाचा ना, तरी बोलच। बोला। बाई मारगडी तार सर्विस मिळून कती सांभळ। मग भजन काढतो, आज रात भजन चालेल साहेब। बरोबर। अतरा काढेर मारकन छेनी हो। इंजनचा मार रेल्वेर, टमटमेर कावा। बस कृष्ण न्यारी तयार करना तो, कृष्ण न्यारी तयार करना करते बराबर। शंकर भगवान याद कीधो कोण ब्रह्मदेवा? शंकर भगवान आहे, शंकर भगवान। रतनजी सामळ, ये बिलुचून बाहेर गोरमाटी बिलुचू। तयार वेगी। अब सरी पृथ्वी महाराज केला शिव भगवान आहे, शिव भगवान आता काय कच बरमेना। अरे वा। शिव भगवान बरमेन कच बरमेना। शिव केरो रे बरमा देवेना शिव। शिव केरो रे बरमा देवेना शिव केरो रे बरमा देवेना शिव। शिव केरो रे बरमा देवेना शिव केरो रे बरमा देवेना शिव। शिव केरो रे बरमा देवेना। ए भगवंता, का कष्टेती तयार कीदो छी तू? आणि मारे प्रेरणेती कीदो छी। म केला तू तयार कीदो छी। का ये जगतेन बाळो छी, का जगतेन? सामान ध्यान देऊ बापू, तमेन पुराण ग्रंथास मार्ग। हा, गोरमाटीर बोलू चु, गप बेसो तम। आन आबे बडे कष्टे तयार कीदो छी। का बाळो छी जगतेन, कतो से का? मना शिवर मारी वादे ना, मना शिवर मारी वादे ना। शिव ब्रह्मदेव बोलो, हनु मत कर रे बा कलागो, बाळ मत। तुम काय गोस काय करू भगवान कलागो। म तीन प्रकारे सृष्टी, पृथ्वी कोनी? बाई की मेदिनी पृथ्वी। अरे वा। मान्य छ। चारच केरीची पृथ्वी तो नऊच बाई। आणि देख तो 11च बाई, पण मग ओडी जारो कोणती? आता घशील नगाडे छेनी आपण ना। छच्या आपण ना सुणो, बाई बापडी ना सुणो, लोक बी ना सुणो। आपण पृथ्वी छेनी, पण ये मग तीन प्रकारे सृष्टी कितो, कोण कितो कलागो? सृष्टी कतो ये जग, आपण सृष्टी पृथ्वी कतो टांगे हेटेर। आणि सृष्टी कतो आपण ऊपर जगो। छळी, ढोर, मानव, मनक्या, किडी, मुंगी, झाड, जनगानी काय छ कोण? कोण कतो सृष्टी। मग तीन प्रकारे सृष्टी कितो। पहिला सृष्टी कितो निर्धन्य, निर्धन कतो वरकन अनाज छेनी वस गरीब सृष्टी कितो। गरीब सृष्टी कितो, उजी विचार कितो, ये गरीब मर जाय काई खाय के ताईन। श्रीमंत सृष्टी कितो, श्रीमंत कितो ना जब मन काई किंमत देने के। श्रीमंत हेड, इक टाइमेर बरमा। आप केरे दगी, इक टाइमेर वालचंद केरे दगी, हेड बेटे बेटे। अहोडा, इक टाइमेर बरमा पूर्ती दिदा करतो। वो श्रीमंत बावर गेला, हाई केला। बावर गेला म्हणून काय तो संहार करना को, कोण बरमा देवा। संहार करतानी तीन दाड रकाडोजी सृष्टी निर्माण करे ना, तीन दाड सृष्टी निर्माण करतानी, कर्महीन, कर्महीन कतो काम करेवाळा सृष्टी ये, ये तू ते काम करेवाळा तयार किदो छु, काम करेवाळा तयार किदो छु, तो पृथ्वी गावडी रूप लेती, गावडी रो। गावडी रूप लेले तरी मारकन आईचं, मार ऊपर भार घणो वेगो छ कना, मला कटाळा वचन ही सारी सृष्टीनच बाळ नाकणो केतानी, हे कृष्ण न्यारीन तयार किदो, कृष्ण न्यारीन। हनुमंत रेवडा के लागो। ये कृष्ण यानी बाळमत, बाळमत, ये रे आंगे तू उपयोग कर बा। मन तो काई ये सृष्टीर अन मन रखवाल वेनी। केन तो तू मास्तर बणा केते बराबर। बरोबर वात सांभळतानी शिव भगवान अन वो कृष्ण नारी हाते मायरो जो आसू वेतो, वो शिव लेदो आसू, शिव। शिव आसू ले लेना जारो चलो आसुरो काई कीदो जाय। शिव आसू लेना जारो। ई भजनात समाप्त। बाई लाके म्हणे सो, या तर मग सुरुवात काढायचो कोण बाई किती नी, असली काढले आणि बेटरच का ना, मग आयन जशी लंबाय। तू ल बाई नाही काय ल। मग तू काही मग तो सोडे जावा तो कोणी दुसरं काही राहतं, पण काही ते ना, मांगड्याच की मज बोलायची बाई, तू आज एक सारी बोला रे, ते पण हमारा तरान केणू। हा, जेरपच मन अडाणू तू। शिव आसू लेना जारो। बाई रोरी ती तर मला आसू म्हणून अनमोल छ। आसू शक्ती जो आसून देतो शिव भगवान। आणि वर काई कीदो देशे सांभळ महाराज। काई कीदो? 108 वर रोगा कीदो। वो आसू लेगो तो, वो आसू 108 रोग बणायो। वा रे वा। 108 रोग बणायो। वो 108 रोगी निवारो करे सारू। अब तम सावित्राबाई वालचंद्र भेलो तो 2 टक्का लगाड़े सारू। वो 108 रोगेर जो निवारो करे सारू। यात्री केतानी मार भजनात समाप्त पण झाई लागू छु। 108 रोगेर निवारो करे सारू। समुद्र मंथन कीदो। जना समुद्र मंथन कीदे थे। वो समुद्र मंथन माईती 107 औषध निकळो। 107 औषध, 107 रोगेर काई निवारो करे लागो। आणि एक रोग रेगो, वो एक रोग आपणे सतारो। वर औषध काढे लागो, फरन एक दुसरो रोग आरो। ई एक रोग फरतो छे, आपण ये कलियुगेर माई लोकून सतारो जको। शाबास। असो तराती काढो भजन। देखो भिया, सांभळ लो, 107 औषध निकळे, 107 रोगेन काईच वर निवारा वेगो, एक रोग भिया, आपणेन सतारो जको चेहरा कानी, लेणो देणो छेनी, भजनात खतम। खतम। आन म तोन दिनो छु बेटा, तू कुंवारा डोकरी एकी करीन केची देख पवारेर। हा, खतम। गजानन आपण भजन बोलायचा। गजानन इचा द्वापर युगेरो। कलियुगेम गणपती उजी पैदा है, पण ते कलियुगेना गणपती। द्वापर युगेर गणपती आपण पूजन करायचा। कलियुगेम गणपती कुणसो हेवाळोच भा? वर वाहन कुणसो भा? तमेन काई फायदो छ रे, केन, तमेन काई फायदो छ, तमेन। या तारे गोराई भजना। ये जागे जाग ब्रेक देना के। सुरुवातीन को भजन येतो राजा के। पंडू राजा तो वर येगो बाई। हा? पुण्यतिथी कना मनीच मालम छ काई? स्वयंभू मनुर वंशावळीरे माई दत्तात्रेय नामेरो राजा वेतो। वो राजारो तिमी नामेरो एक छोरा वेतो। अब वो मना के करना के रे छोड़ा, अबे लार दबगी जो काढे छेनी। आ देखो, जब जब हमार चुक जब तम केरो अबे उलगडा। हा। हा, तो दत्तात्रय नामेरो छोरा, दत्तात्रय राजारो तिमी नामेरो छोरा वेतो। वो तिमी छोरा काई केतो मालम छ काई? ओरो बाप मारे स्वर्गवासी वेगो, स्वर्गवासी वेगो जना आंग एक वर्ष झाले ना, एक वर्ष झाले होम हवन तयार किदो, होम हवन। होम हवन तयार किदो, आन आज होम हवन के छवा के तानी, मार बापेर होम हवन छ के तानी, जतरा देव दानव गंधर्व लोक छ, अरे ये सृष्टी पृथ्वी पर से लोकुन बला लिदो, बला लेता काई किदो, आज होम हवन करू छु मार बापेर नामेती, सवार मार दारू निकलतो मार बापेर नामेती, अन्नदान छ कलागो। हनु के नाको। पछ विचार कर, या भगवान कलागो। अब ये लोक काई के, बाप मरगो जकोण, ये छोरान दुख छेनी। बाप मरगो जकोण, ये बेटान दुख छेनी, ये जकोण आनंद मनारो छ, सेन अन्नदान कररो छ कलागो। हनु करन किये भगवान, मा संग चुके गिस बापू तमेन बलाय जो अन्नदान केस के ताने, मार बाप मरन वर्ष वेगो छ, म दुखेर माई मार ताड़ के कोती मा अन्नदान कररो छ ना, तम काई कोचो के ताने पग पकड़ दो। छेनी वा कलागो। ओन देवलोक के, ई कररो जकोण तू श्रेष्ठ छ। ई कररो जकोण तू श्रेष्ठ छ। आजेती जेर भी बाप मरच, ये वर्षेर बाप हनुज करिये, होम हवन करिये, अन्नदान करिये, जागरण करिये। आजेती परता पड जाय पुण्यतिथी, पुण्यतिथी कतो काई, जे तारीखेन मनक्या मरच, वो तारीखेन वर कार्यक्रम जागरण होच, वोनच कच पुण्यतिथी। बरोबर। पुण्यतिथी। येन श्राद्ध कच। हा? श्राद्ध। वरी श्राद्ध। काई कच मराठीर माई? वरी श्राद्ध कच। वो वरी श्राद्ध, वो तिमीरो छोरा मनाय केन वेच। बाईन वो सपडाय गेली, वो सपडाय गेच। बाई बी केरी सामळ तो, म बी केरो सामळ छो। हम लबाड्या कुणच, सबाड्या कुणच, हम छेनी, पण शेवटी हम एकच छा। परला ताने पे तम आवळो छो, काय तम लोक से हमार किते सामळे। हा, वो तो बाईन छोडून मन बाई छोडीनी। रिक्षा। बाई काई कच? वालचंद महाराज, तोन तो शेज देना केते। शेज देना केते, आन घरे सम होटो मुंडो का फेरने बेठो छी। शेज देरेच मारी याडी भेनी सांभळो। ए ब्याव, कुकर देरेच, गॅस देरेच, सिलेंडर देरेच, माळणी देरेच, भाळणी देरेच, चाळणी देरेच, शेज देरेच। मग होटो मुंडो फेरन काय बेठो होतो? होटो मुंडो फेरन काय बेठो? मार सासरी करो, सास ससरो। मारे एक वात सांभळो। तम शेज दिनेचो एक चीज छोडना केचो। काय दिनेचो? काय देना, काय छोडना केचो को काय? एक खड्डे बी घरेम रेगी तार काळी बेटी। लाव, तार बेटी सुधरी तो ठीक कम काळी खतम बाळू छु। काळी मागे सर होटो फेरन बेठो तो। हूँ कर मारी याडी बापू सांभळो तम। हन बेठो तो। ए, हूँ रे हिला काळी बेटी दाने। काळी बेटी दाने कर ना। वालचंद महाराज तो वाया कर लिदो। सावित्राबाई सरीक ओर एक साळी र वालचंद महाराज। पण पहिला छोच नी ना खाते ते नी ना। लो, ब्याव? कधी मी चुरमो खाते ते। अरे म खातो, म घरदारे म रियो, ये मारी याडी बापुरो घर म कूं छोडू, म आवनी जो। काई केवू? मारी याडी बापू कन तू जो, ई मारो घर छ केतानी होटो मुंडो फेरन घरे सम बेसगो। लो तम काई, लो तम काई छोडो छो रे। चुको, चुको। आता वात चुकी चुको। बाई एन कोण लगाडो? काई लो चलो। तवा कोनी देतो तो वर सारू बी होतो। अरे तवा दे रे। अबे खरपणी दे रे। सिलेंडर दे रे, फिलेंडर दे रे, शेगडी दे रे, शेज दे रे, अबे। काई दे रे कोणती? हनु मारी वाते जे तीन वाते। मारकान सजे को भियाओ। हात जोडी विनंती, चुकलो तो को, हमारा रतन हुशार नाम नहीं रो। हम मत चुकलो जो पण बाई कचा बाई चुरो मग तो बरं साबळे काम छे। काम मारो लो, मारो को लोक। काढू बजाओ ना, थोडा सांभाळो। आणि मार भाई तो नागनाळी माई। हा, वा। हम तो एक दाड। गोरमाटीर बाई कुण कचा तोना? तू तो नागरीर बाई काय जीवना। ए ब्याव हो। आपण गोरमाटी के प्रेम लोकस को देखा। ए बांधा बांधा पगडी बेटो छ रे नायका, हमारी हरत हमेन के बका टाइम बोले छेनी भजन। मार गोरूने ना हात जोड विनंती छ। गोरमाटी भजन तार आता चुकरोच बा करन मन बी अडावणो। बरोबर छ। बाई तार भजन आता तू चुकीर बोलली की बाईन अडावणो तो गोरमाटी भजन सांभळो। निकाल। न कळतो सांभळेर छे। गोरमाटीन ओळखच मार काचेवाळी बाई प्रेरणा। ओट्यान ओळखच आदो पुटो वगाडी बाई प्रेरणा। बाई कचा छोडी छु, कर्नाटक तार तांडे मला तार जोडी महाराज भजन वेत। एवढा सुट्टी छेनी, वत वणा वचकुळ वजी बा। तार तांडे बाई। पण भाषण नाही, मी ढिलो मा भजन बोलेवाळा छेनी, ते मनुष्य हात जोड विनंती छ। ए, तुम्हार जान रे बेटा, जोकडे मार प्यारे प्यारे दोस्त छे। तमुषे नाही। मकरंद, बाई की मकरंद कुमार। एक वात कच की मोला कुवारो रगो थकेन। हा। सांभळो लो बापू, ध्यान दो तमारे। बाई की मकरंद। हा। एक कच मोला। ठीक छ, काई नी रा? म तमेन शास्त्र वाचून छु, मोला कुवारो। वो मारकन छेनी, मारकन अगदी तमेन ग्रंथ नाम सकट म भजन बोले आज। पण ई मोला कुवारो रगो। मोला कुवारो रगो, हे कला गो। ये मोला कुवारो रगो, कुण कुवारो रगो, ये कला गो, पापड धंदो कला गो, वाया करो ना त्रागर के ताने, मोला, जातानी झुपडी भांदेन जंगले बसगो, जंगले माई। जंगले बसगो, एवढी अरिष्ट नामेर एक छोरी वेती, वो छोरी नाम राधा वेतो। वो राधा बी देखली ती हनु, पशु प्राणी मिलन देखली, ए बाबू छी कला गो, ये घाणेर जनस, ए की करे छेनी, वाया करे छेनी। आता मारो याडी बापेर घरे मरी, मारो पकडून वाया करना कच केतानी, वही बी राधा छोरी, घरदार छोडा केन वही जंगले में झुपडी भांदी, झुपडी। झुपडी भांदी दी, दोई फरता फरता दोई जणार, एकदम जंगले में मेला घाटे की, मेला घाटे। मोला दिटो राधा छोरीन, काई रूपवान दकाय दीन। मोला दिटो राधा छोरीन, ए, काई भारी दकाय दीन। पापेर धंदो केन तोई बी धासगे। आता पशु प्राणी मिलन देखन धासगे। आणि जंगलेम जाते बराबर दोईर प्रेम वेगो। दोईरो प्रेम वेगो। प्रेम। दोई जणारो प्रेम वेना, नवनीना नऊ दनेना। दोई जणारो वेगो प्रेम ना, नवनीना नऊ दनेना। धन मीना भीतर चले गे, भजन टाइम रोच, तीन छेचा भरेल गे, तीन छेचा भरेल गे जना, पछ आंग काई कीदी, म तो पापेर धंदोच केना तडी गे, पण तीन छेचा भरेल गे, काई करू, नेना ले जाना, याडी।